ମଣିଷ ତୁ ମହାପୁରୁଷ ତୋ ହାତରେ ମୋ ଜୀବନ ଆୟୁଷ। ମୁଁ ଅଙ୍ଗାର କାଠ ତୁ ଦାରୁ ଦେବତା ମୋ ଲୋଡ଼ା ତୁ ଜଗତ ଜିତା। ତୁ ଜଗତର ରାଜା ବୋଲି तो हातरे सबु सेथिपाई मन इच्छा जेते तू लुह दबु। केते दिन एमिति तू चेई सोइबु। हे पुरी बंधु हे पुरी बंधु केते दिन आउ तू ठकुथिबु।